जय श्री राम, राधे राधे। भक्तगण, कामता प्रसाद की कथा आइए सुनते हैं। दू झन दोस्त रहय, दू झन, अउ दू झन दोस्त रहय, तब एक झन ह भगवान के भक्ति रहिस हे, अउ एक झन ह वो बचपन ले लेड़ब्बा हो गे, वो गलत गलत काम में रहय, अउ गलत गलत काम में रहिस ते वो डबल मंजिल ढाल डारिस गा बड़े जान। अउ जे भगवान के भक्ति वाला ते, वो समय बीता। एक दिन नंदिया मेर संघर गे, अउ नंदिया मेर संघरिस तब कहे लग गे, मैं तोला केहेंव, रात दिन पूजा पाठ करत हस, का मिलिस तोला? अउ मोला देखत हस, कतका बड़ घर, गाड़ी में घूमथों, है नी, मोजा जूता सब लगाए हंव, अउ ते तोर पाँव म चप्पल नहीं है। अब का करबो भैया, हमर भाग में उसने हे ते। अइसने केही बर किहिस, लेकिन ओला देख के ओकर मन में, हाँ, दुख हो गे, हे भगवान, मैं रात दिन तोर आराधना करथों, अउ मोला दुख देत हस। वो एक दिन दिया जलाए न तोर मंदिर जाए, तेला सुख देत हस, ये का बात है? कहि सोचत सोचत आत रहय, आत रहय तब हब्बड़ के बमरी कांटा ह गड़ गे ओकर पाँव में गा, बेधा गे, अउ बेधाइस तहन गिर गे। अउ बड़े जान कांटा, ए बाबा, कइसे करों, बेधा गे, अब निकाले के हिम्मत नहीं, त उही डहर ले साधु अइस एक झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत के आगमन होइस तब कहे लगे ओला, निकालिस ओ संत, अउ निकालिस तब कहे लगे, बाबा, कइसे? हाँ, मैं जीवन में अब्बड़ कष्ट पात हूँ, रात दिन में भगवान के आराधना में लीन रथों। एक झन मोर संगवारी ते वो घर ह ओकरे डबल मंजिल ढाल डारिस, फूटी कौड़ी नहीं रहिस ते वहा, है नी, मंडल बन गे। अब मैं रात दिन भगवान के आराधना करत हों, त मोर फूटी कौड़ी नहीं, चप्पल नहीं है पाँव में। हाँ, अइसे किहिस नहीं। तब वो संत कथे, बेटा, कइसे? कुछ करनी, कुछ करम गति। वो अगले जनम में अच्छा काम करे रहिस हे, अउ अच्छा काम करे रहिस तेकर फल ह ओला मिले हे अभी। हाँ, अब ये जनम के, अब देखबे, ए डहर शुरू होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अगले जनम के अच्छा पुण्य करिस, तेकर सेती वो सुख भोगत हे, ये जनम के सुख नहीं होय वा। हाँ, अब ये जनम में जतका धर्म काम करे हे ना, वो सुख हा, हाँ, बीत गे, अब दुख के दिन आ गे। अब मोर ह महाराज, मैं अगले जनम में अब्बड़ पाप करे हूँ। कथे, नहीं बेटा, अगले जनम में, है नी, ते बड़े जान पाप करे रहे, अब पाप करे रहे तेकर सेती अतका दिन ले भक्ति करे हस नी, त भगवान ओमे कटौती कर दिस। अभी तोला सूरी होए के, हाँ, समय रहिस, लेकिन नानचन कांटा म तोर पाप ला काट दिस भगवान। कइसे? सूरी होतिस त ये मुड़ी म गड़तिस, हाँ, एमे गड़ही त बांचबे, अब पाँव म गड़ गे त बांच गे। अब अतका ला समझ जा, भगवान कतका दया करत हे तेला। नानचन कष्ट में तोर जीवन के बड़े बड़े कष्ट ल काट देथे वा। अगले जनम के तोर पाप हे, ए पार तोर सुख ही, अउ ओ पार ओकर दुख ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कहाँ के सिंगार विंगार, मुड़ कोरे हे त कोरे हे, नी कोरे हे त दिन भर वो खेत में उसने समय बिता दिही। अब आजकल के मन खेत जाही कबे त बेकार बात हे भाई, भगवान उसने बढ़ा दे तब कइसे करबे ते? है नी, पहिली गरीब घर के होय त अमीर घर के होय, वो बनिहार सन अउ जातिस, हाँ, बनिहार सन जा, है नी, अउ नी खेत में बइठे रहबे, त जाही ते बइठे थोरे रही, है, वो कमाबे करही। पहिली सिखो दे अब के मन ला, खुसरे रहो, हमन जात हन बनिहार सन, ते कहाँ जाबे बहू? त आजकल सिंगार पसंद हे, है नी, सिंगार प्रिय हे माता मन ला, लक्ष्मी के स्वरूप हे, अउ माता मन ला कोई चीज सिंगार के आगे कतको कन नहीं, तब ले वो लिही, तब ओकर जी जुड़ही। अउ जे घर के नारी शांत हे, ओकर घर के माहौल शांत हे। अउ नारी बिगड़ गे, त समझ जा तोर, है नी, वो आलू साग जर गे। हव, तोला बने बने खाना हे नहीं, तो नून नी डरा हे, तहू ल कहि दे, कइसे लाग भा, जोरदार हे, वो खाही तहन तो जान डारही हो। अउ ते में नून नी डारे हस कबे नहीं, त सोच ले बिहान दिन अतका नून डार दिही, हव, जहरा हो जाही, मैं बता देत। हमर गांव डहर उसने करथन, कहाथन जी। अब बने बने रोज तोला खाना हे तो वो सिट्ठा कर दे हे, तहू ल जोरदार हे, वो खाही तहन तो जानही हो। कइसे? ओला कहीं उल्टा के जवाब दे, त समझ जा तोर घर बिगड़िस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी स्वरूप हे ना, अउ मन पोरसथे, माता के पोरसे कथे। हाँ, जतका जवान वो पोरसथे त महतारी के स्वरूप हे। वो शादी होके आगे त वो नारी चे तोर, अइसे बात नहीं हे नी, ओकर रूप बदलत रथे। तब तो गाना बने हे ददा। का तोला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अनेक रूप माता मन के। ये वो सुबह वो पानी कांजी भरत हे ना, त ग्वालिन के रूप हे, हे नी? हाँ, माता भोजन करात हे लइका मन ला, त महतारी के रूप, तोला भोजन देथे त माता के रूप। हाँ, वो सेवा करे बर तोर चरण ला स्पर्श कर दिस, चरण ला पकड़ लिस ना, तभे तो नारी हे ददा, नी तो ओकर अनेक रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या, काशी, बनारस जा ना, हाँ, जवान लड़की मन उठही, सो के उठही, ओकर पिताजी मन पाँव परथे, जतका पुरुष हे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये रहस्य के बात हे, मैं नहीं बतात रहे हूँ, लेकिन यहाँ बता देत। हाँ, लक्ष्मी अउ ओला प्रणाम करथे। कई जगह अइसे अइसे परंपरा हे, तो माईलोगन मन ला पाँवे नहीं छियाय, छीनाच नहीं हे, अपन मन पाँव पर दिही। कइसे? बेटी लक्ष्मी का, तब तो ओला बिदा करथन, बिरस्पत के नहीं करन का, लक्ष्मी हे, सुकराल लगही तब बिदा करबो। शादी होथे त जी सुकुरदुम हो जाथस, हे नहीं? ये बात हे, तब उही दिन वो बिदाच करबे, ती दिन लक्ष्मी, तहां तोर घर में रही त नहीं रही, नहीं हे। सबर दिन बर लक्ष्मी ददा वो। ये तो माता मन के अनेक रूप हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, एकर सेती देवता हार गे ओकर से। ये कहे लग गे, रानी रोवत रहय। हाँ, हुलसी माता तेला कथे, ब्राह्मण धर्मात्मा रहय, कहे लग गे, ब्राह्मणी, रोत का रहस, का बताओं महाराज, कोख में एको झन तो पुत्र आ जतिस। तब कहे लग गे ब्राह्मण कथे, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, हे नहीं? अब दोनों झन एक दूसरे कर रोबो त दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे? चल शिव जी के दरबार जाबो कांसीपुरी। अब चित्रकूट जिला ल कांसीपुरी लगे। चलो, तब तो दोनों झन चले लग गे। कहाँ? भगवान भोलेनाथ के दरबार चले जात हे। मुंदे तहन साधु मन सब ल देख डारे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, उही तो टीवी, अउ कहाँ के उहाँ। ते घर में बइठे बइठे देश विदेश के समाचार ल सब ल जान डारत हे। कइसे? ओकर गे रहे का? नहीं गे हे। त साधु मन वो यंत्र बनाए रहिन। कइसे? सिद्धि रिहिस ओकर में, आँखी ल मुंदे तहन सब ल देख डारे, भूत, भविष्य, वर्तमान सब ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अभी हमन वर्तमाने ल देख सकथन ददा, चलत हे तेला। कइसे? अउ भविष्य ल जाने के पावर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नरहरि ल कहे लगे, नरहरि कथे, काय गुरुजी? राम बोला नाम के लइका हे, बनवासी मन कर समय बितात हे, ओला तुंहर साधु मन के संगत लगा लेते भइया। कथे, हव गुरुजी। कि धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, माला धरे हे अउ नरहरि चले लग गे। कहाँ? उही लइका कर पहुंचे लग गे। का गा? हे नी? भजन के हाथ के उपयोग नहीं करना हे। अभी हमन आ रथन ते त भले अइसे पानी ल पी देबो, नहीं त कहीं अउ छी देबो, अउ साधु मन सन बइठबो, साधु साहिब नहीं, त ये हाथ के उपयोग नहीं करन, एला चपके रथन। कहीं बर मत उठ रोगहा, गारी खा जाबे नहीं ते कहीं। ये जेवनी हाथ में खा, उहिच में खा, उहिच में पानी पी, वो छड़बड़ाए कहीं होय गिलास। एमे धरे मतलब चिमटा बरसी तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जेवनी डहर पानी राखना हे, एती पानी नहीं राखना, एती राखे त फेर गड़बड़ होइस। ये खड़िया हे कहिके उठा दिही तोला। वो साधु मन देखत रहिथे, तमड़त रहिथे। तीन घांव चिल्लही भोजन परसही, त भगवान के नाम जपही। कइसे? वो त अब्बड़ जुवार ले मंतर हे उंकर। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय। ये काकर लइका ए दे मन? ई दिल कोचक तो ये चितकबरी वाला ले जा। काय? तो ददा के नाव अनाउंस करों का? भजन दास बंजारे बरभाठा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हव, इमा लइका जोड़ी ल फोरो, यहू ठीक नहीं हे बलहा। हाँ, ये दोनों झन ला अलग-अलग करो कथे। दुर्गा।